छोटू रावत जी। तो उनकरे म्यूजिक के साथ ही सावन स्पेशल सॉन्ग आवे वाला बा जेकर टाइटल नमस्कार प्रणाम तो रउआ सके बतला दी कि जौन सावन स्पेशल सॉन्ग आवे वाला रहल हम पिछला वीडियो में बतलले रही कि सॉन्ग अरुण बिहारी जी लिखले बानी जौन की सावन स्पेशल सॉन्ग आवे वाला रहे। तो आज बात करम यही के लेके कि आखिर सावन स्पेशल जौन सॉन्ग आवे वाला बा अरुण बिहारी जी के साथ में कवना चैनल पे आई और कब तक आई। तो रउआ सके बतला दी कि जौन गाना सारेगामा हम भोजपुरी पे आवे वाला बा जेकर टाइटल बा काशी में शिव शंकर। जी हाँ, काशी में शिव शंकर जौन गाना आवे वाला बा रउआ सके बतला दी कि उहे सावन स्पेशल सॉन्ग होखे वाला बा। काशी में शिव शंकर गाना के राइटर अरुण बिहारी जी बानी। यही गाना के अरुण बिहारी जी लिखले बानी और वो सब बतला दी कि ये गाना सारेगामा हम भोजपुरी पर आवे वाला बा। और कब तक आई पूरा डेट कन्फर्म ना भइल बा। रउआ सबके बतला दी कि गाना रविवार या सोमवार तक 100% आवे वाला बा। जी हाँ, रउआ सबके बतला दी कि ये गाना में म्यूजिक दिहले बानी छोटू रावत जी जौन की कमाल के म्यूजिक दिले। रउआ सबके बतला दी कि पावर स्टार पवन भैया के एगो भक्ति गाना आया रहे जौना गाना के नाम रहे रोएले रघुराई। वो गाना के म्यूजिक दिहले रही छोटू रावत जी। तो उनकरे म्यूजिक के साथ ही सावन स्पेशल सॉन्ग आवे वाला बा जेकर टाइटल बा काशी में शिव शंकर। जी हाँ, तो रउआ सबको ज़्यादा वेट ना हुई, जल्द से जल्द रविवार या सोमवार तक ये गाना रउआ सबके बीच में देखे और सुने ला मिल जाई। तो रउआ सबको बतला दी कि काशी में शिव शंकर सारेगामा हम भोजपुरी पर बहुत जल्दी रउआ सबके देखे ला मिल जाई। तो ये अपडेट रउआ सबको कैसा लागल कमेंट करके जरूर बतलाएं। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, हर हर महादेव।